अरे साला इतना अंधेरा में कहाँ लिया जाता? चुप साला, सुबह ये तो क्या अंधेरा दिखा था दिनवा में। अरे साला चलो चलो तो साला गाड़ फटिए गइल बा। कहाँ दाल भात मिल गई? अरे साला दाल भात में गाड़ फट गइल सारे। अरे ना पहले मुंह मारबे का रे। अरे लठिया अरे साला चलो चलो तो पूरा हालत खराब हो गई। बस थोड़ा दूर और जाए बा। आ गइल बा का? हाँ चलो तब करे जा रतिया का कोनो नहीं कर रहलू का छूट गल लालू रहू करे जा रतिया का कोनो हक दे सारे जे हक दे बक्स जो हक क्या जो सारे हक क्या इतना बढ़िया मालिक बतिया होता नहीं। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। करो सुअर मारल बका रे। अरे अंधेरा कहाँ गई? अरे साला कहाँ गइल कुल रे? देखो कुल सुअर मारल बा। अरे सर देख कहीं बुलाता। हाँ देखा ये कान के ऊपर गिरल बा। का उखाड़ा था? खारत ना बेरे सारे कान के ऊपर गिरल बा। चल चल चल। अरे सर का वाटर रे कुल? आ गई। ऐ सुअर मारल बा। अरे सालवा ई सुअरा ना है रे, ई तो कोनो आदमी है। देख ले खत्म, साला मर गया।